मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी के सदस्य मन आए हवय आज हमर माननीय विधानसभा के अध्यक्ष जी से गोहराए बर कि छत्तीसगढ़ी ला राजभाषा बने 15 बछर हो गे हवय, पर ओमा अभी कामकाज नहीं होवत हे। तो कम से कम अब विधानसभा म हमर अध्यक्ष महोदय एक आदेश निकालय कि हमर हिंदी के संगे संग छत्तीसगढ़ी भाषा म जतका भी कार्रवाई होवत हे, ओकर प्रकाशन होवय। अउ कार्रवाई तो होना ही चाहिए, तभी तो प्रकाशन हो पाही। एकर सेती हमन कहत हन कि छत्तीसगढ़ी राजभाषा बने के बाद भी ओमा छत्तीसगढ़ी म कोई कामकाज नहीं होए के कारण एक गलत संदेश जावत हे। का जावत हे, पूरा छत्तीसगढ़िया समाज, जेकर छत्तीसगढ़ी मातृभाषा हे, महतारी भाषा हे, उमन हिंदी पढ़त हे लइका मन स्कूल म, कामकाज नहीं होवत हे छत्तीसगढ़ी म। ओकर एक भ्रम निर्माण हो गए हे कि जो राष्ट्रभाषा हे हिंदी और राजभाषा हे केंद्र के हिंदी, तो उनला महतारी भाषा ऑन रिकॉर्ड लिखावत हे। आप मन के भी लिखाए होहे, जो गलत बात हे। मातृभाषा तो वो होथे जो महतारी के पेट ले सीख के लइका आथे, ओला वो पहली भाषा होथे, वो मातृभाषा होथे, वही में पढ़ाई लिखाई होथे, लइका के विकास होथे। सारी दुनिया भर के अनुसंधान बतावत हे, शिक्षा शास्त्री बतावत हे। तो हमर अतका गोहराना हे सब झन से, आप मन से भी निवेदन हे कि बात ला फैलाव कि मातृभाषा अलग होथे, राष्ट्रभाषा अलग होथे, राजभाषा अलग होथे। मातृभाषा पहली भाषा हे जेकर मान हम पहला ज्ञान संसार के हमर दाई हमला दे हवय। तो वो ये भ्रम दूर होहे जब छत्तीसगढ़ी राजभाषा म कामकाज विधानसभा से शुरू होहे और पूरा सरकारी कामकाज होए लगही। अतका हम गोहराए बर आए हैं। मोर संग में तीनों जन हवे, सब डॉक्टर हे, आप मन जानते हो। आप डॉक्टर सिद्धेश्वर पाटनवार हे, डॉक्टर पुरुषोत्तम चंद्राकर हे, ये डॉक्टर यदु जी हैं। ये सब के सब यानी ये कला से, साहित्य से जुड़े हुए मनखे मन आए जो हमर संग में जुड़े हवय। तो हमारा निवेदन हे, आज जो अध्यक्ष महोदय हमन कहे हवन कि राजभाषा म कामकाज होही, तभे जाके मातृभाषा और राजभाषा के अंतर सब झन समझही और एक उत्साह हे। नहीं तो छत्तीसगढ़ी ला अभी तक के पढ़े लिखे मन के भाषा इसे नहीं समझें। हिंदी पढ़े लिखे के, अंग्रेजी पढ़े लिखे के, पर छत्तीसगढ़ी ह पढ़े लिखे वाले मन के भाषा नो हे, वो खाली बोले के नहीं। छत्तीसगढ़ी ह बोले, लिखे, पढ़े दुनों के। एकर व्याकरण ह हिंदी के व्याकरण के 30 साल पहली 1890 में प्रकाशित कर दे रहिस हे जॉर्ज ग्रियर्सन ह। अतका जुन्ना हमर भाषा हे, जेकर व्याकरण हे, समृद्ध साहित्य हे, हजारों के संख्या में छत्तीसगढ़ी में सब चलत हे। कमी कुछ भी नहीं हे, कमी हमर मानसिकता के हे। एकर सेती अगर हम काम करी तो देवनागरी लिपि में छत्तीसगढ़ी लिखना 100 साल पहले से होवत हवे। सब झन आप मन सब जानत हो कि एकर जतका अधिक मात्रा में आप मन जनता में ये संदेश ल पहुँचाहा, ओतके ही अधिक मात्रा में हमर राजभाषा छत्तीसगढ़ी, हमर चिन्हारी, हमर अस्मिता, हमर अस्मिता अभिमान, ये ह जागही, नहीं तो सुप्त हो जाए।